अजीजानों पर खुलफाए राशिदीनों के हजरत उस्मान रजी अल्लाह ताला अन्हो चौदा द्रेम खलीफा दद कारनामे व इस्लाम के चसुम रवे अगा द अकल नबार दी। व अरब दुनिया के दे डेर लोई मालदार सड़े हो और दद सुम्र दौलत चो अगा टोल द अल्लाह पर नामा और पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बांधे कुर्बान शवे हो। तरदे हद पोरे चे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बद मुतल्लिक फरमाइल चे हजरत उस्मान सो जला जन्नत पबया गस्ते दे। यानी दद सखा और दद कुर्बानी अगद हद न तेरा हुआ। खुलफाए राशिदीन चिदी दा टोल देर जान निसार खलक हत्ता के यौरज जंग द पारा ऐलान होशो चे माल रौड़ई द जंग तैयारे की टोल सहाबो कोर तमंडिकड़े चा द्री से रावड़ो यवे कोर प्रेखवा चा द्वई से रावड़ो द्वय कोर प्रेखवे चा सलोर रावड़े यवे कोर प्रेखवा। अबू बकर सिद्दीक जे कोर तलाड़ो नो जारुई कोर के वो वाला अब अगद पखली लूखी चिदी अगैम रावड़ो पर मैदान के रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते तपोसो को सुमरा सुमरा मालम रावड़ो टोलो और तखपल खपल बयानो। हजरत उमर निम माल कोर के प्रेखे और निमे रावड़े ददा ख्याल करे चे द अबू बकर सिद्दीक न बजमख के शम सिद्दीक अकबर पासे दो या रसूल अल्लाह व खुदा में दे कसमी चे माल नामा व पकोर के में प्रेखे न दे अवर समय रावड़ो मखी मीखी। द खुलफाए राशिदीन मुताल्लिक अजीजान ज़बता तसो है नो हजरत उस्मान चे दे अगा दुमरा लोई मंजूरी नजर द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चे यौ लुरे वाला पाक दे निकाह के वर्कड़ा चे समुदा पस अगा वफात शुआ नो ब्याह वाला बुला लूर पर निकाह के वर्कड़ा सौरज पस चागम वफात शुआ पैगंबरों फरमाइल चे काश चे जमानन द्रेम अलुरुए नो द्रेम अमीम हजरत उस्मान तपाक दे निकाह के वर्को वो देना तासो अंदाजा लगावे चे द हजरत उस्मान बसा अमलो और पासमानुनो के दद सहालो चे द पैगंबर दुमर लोई मंजूर नजरो चे खपल लख्ती जिगर बे वर्ता यके बादी गरे दो पर निकाह के वर्कड़े। उस ददा से सड़ी मुताल्लिक
12 کال دور حکومت کې د يهودو په سازش باندې داسې حالات پیدا شو. عزیزانو په مخ د ځمکه کافر خو ډېر زیات دي، ډېر زیات، لیکن په مخ د ځمکه د اسلام د نوم دشمن د يهود نه بل ډله نشته. اره یو ډله د کافرو بلګه لګه گزاره وکي، لیکن يهود چې دي دا غي نه سوا بل ډله نشته. دا دومره ظالمه فرقه ده چې په یو ورځ به او یا پیغمبر شهیدان کول، پیغمبران به حلالول. اوس هم دا هغه يهودو سازشونه د اسلام د نوم سره زه تاسو ته ویلی نشم. په هر لیول باندې او په هر رنگ باندې کم سازشونه چې يهود د مسلمان دنیا د پاره کوي هغه دنیا ته پته ده. د دوی په سازش باندې د حضرت عثمان هم د قتل منصوبه جوړه شوه. او داسې منصوبه جوړه شوه چې د په کور کې محبوس او ویلې چې بار بنه روزي. حضرت علی دا یاره پیدا شوه چې په کور باندې ورته څوک اٹیک ونکړي. نو امام حسن او حسین چې دي دا دواړه د حضرت عثمان په دروازه څوکیداران کېنول چې خلق به د دې دواړو نه لږ شرمېږي او په کور به حمله ونکړي. تاسو څه خیال دی؟ دا نن چې ستاسو په ملک کې سکیږي دا د چا سازش دی او د چا په ایما باندې کیږي؟ تاسو خو په صرف دهشتګر نوم یې خېږي. اوس دا پته خو لګوه کور د وران شه چې دا دهشتګر دی څوک. دا د کم ملک او د کم وطن په اشاره باندې دا حالات جوړ کړي دي ستا په ملک. څومره فساد چې دی د دې بنیاد چې دی هغه يهود دي. په پیسو په دولت خوار سکیږي. زمونږ په دې ملک تاسو وګورئ اجرتي قاتلان نشته. تو اوس غواړه چې دا پلانې سړی وجل غواړم 1-2 لک روپۍ چاته ورکړه درته به مړ کړي. نو د اسلام په نوم کې نن هر فتنه شته. پیسې او دولت چې ده هغه خدای نه پیژني، رسول نه پیژني، قرآن نه پیژني، آخرت نه پیژني، حساب او کتاب نه پیژني، او پیسې پیژني. نه کم شه دی چې د اسلام په نوم باندې پیسې نه کوي. مسلمانانو مونږه جنازې کوو، مونږه نکاحونه تړو، لیکن پیسو د پاره په ظلم او په هیڅ زیاتی باندې هغه صرف نه کوي. نو حضرت عثمان غوندې سړی چې د چا ژوند جنت خرید کړو هغه د پاره سازش جوړ شو.